हमन ला गोविंदनगर थाना ऊपर लागे हे, काबर कि यहाँ के दीदी मन अउ भाई मन एक संगठन बनाए हे, जेमा एमन लगातार छत्तीसगढ़िया स्वाभिमान के अउ संस्कृति के, जेन हमर छत्तीसगढ़िया बूता हे, ओला करथे अउ छत्तीसगढ़ी तीज तिहार ला मनाथे। यहाँ बहुत झन बाहिर के भी व्यक्ति मन दिखे, लेकिन ओमन ला हमर छत्तीसगढ़ी संस्कृति से बहुत तकलीफ होथे, अइसे लगथे। जेन हरकत अभी करे हे बहिनी मन, पोरा तिहार मनाए रहिस हे। पोरा तिहार में महूँ शामिल होए रहे हूँ। बहुत सुंदर कार्यक्रम रहिस हे, बहुत अच्छा रहिस छत्तीसगढ़िया मन के। लेकिन ये जेन हमर मन के एकजुटता हे अउ हमर संस्कृति ला आगू बढ़ाए के जेन बूता एमन करत हे, ये बाहिरी व्यक्ति मन ला रास नहीं आवय। एमन हर चीज में सिर्फ अपन कब्जा चाहथे, हमर संस्कृति ला भी एमन दोयम दर्जा में रखथे। अउ एकरे सेती मजाक उड़ाए के रूप में दीदी मन के वीडियो ला गलत ढंग से बनाए रहिस, ओकरे विरोध में आज हमन थाना आए हन। अउ ये बहिनी मन सब आए हे बस संग। छत्तीसगढ़िया क्रांति सेना बहिनी महतारी मन के सम्मान में हमेशा आगू रहिथे अउ कभी भी वो जेन बाहिरी व्यक्ति हे तेन ला भी मैं चेतावनी देवत हूँ, छत्तीसगढ़ में रहना हे तो हमर तीज तिहार अउ हमर संस्कृति ला माने ल सीखव, मान सम्मान दे बर सीखव, नहीं तो फिर जिहाँ ले आए हव तिहाँ ले जावव। समस्या ही बड़े होथे, लेकिन आज मोर माटी संग, समिति संग, छत्तीसगढ़िया क्रांति सेना, जोहार छत्तीसगढ़ पार्टी, हमन कबीर नगर थाना में आए हन। एक असामाजिक तत्व के कारण छत्तीसगढ़िया समाज ला आपदा पहुंचाए के बूता करत रहिस हे, तो हमन थाना में आके, टीआई साहब तो नहीं रहिस हे, ओकर अपेक्ष में प्रधान साहब रहिस हे, तेला हमन ह एक ठो आवेदन दे हवन अउ आवेदन देहन कि हमर कबीर नगर क्षेत्र में अभी पर्व भी चलत हे गणेश चतुर्थी के, आने वाला महतारी के नवरात्रि आने वाला है, तो एमा असामाजिक तत्व मन ह बाधा डाले के कोशिश करथे, तो ओकर से पहले हमन थाना में एक आवेदन देहन ताकि शांतिपूर्वक ये कबीर नगर क्षेत्र, कबीर नगर क्षेत्र नहीं, पूरा छत्तीसगढ़ में अइसने असामाजिक तत्व मन ला हर थाना में जा जाके एक आवेदन देवा अउ बाहरी व्यक्ति मन जो बाधा डालथे छत्तीसगढ़िया मन के बूता में, ओला बिल्कुल बजाय के कोशिश करो अउ पहले थाना में आवेदन दे के, काबर कि ये मन बहुत चालाक हे बाहरी व्यक्ति मन ह, शासन प्रशासन, नेता मंत्री मन के संरक्षण में रहिथे अउ काउंटर केस करे के बहुत प्रयास करथे मन। तेकर सेती अपन आवेदन दे के एक थाना में सूचना देवो कि असामाजिक तत्व के कारण से छत्तीसगढ़िया समाज ला आहत पहुंचथे अउ ये मन ह छत्तीसगढ़िया मन ला कानून ला लेके, हाथ में अपन कानून ला लेके बूता करथे, अइसे सोच के एक ठो आवेदन देवा अउ छत्तीसगढ़िया समाज छत्तीसगढ़िया क्रांति सेना संग खड़े हवे अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना संग जोहार छत्तीसगढ़ पार्टी खड़े हे। मैं जम्मो छत्तीसगढ़ प्रदेश में एक चीज बोलना चाहूँ कि ये सूचना ला लगातार आप मन हर थाना में देवा, ताकि मोर छत्तीसगढ़िया लोग लइका, मोर छत्तीसगढ़िया समाज सुरक्षित रहे। जोहार छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ महतारी।